तस्य पत्नी समेतस्य पुत्रस्य सपुत्रकस्य सुबान्धकस्य क्षेम स्थैर्य धैर्य वीर्य विजय अभय आयुः आरोग्य ऐश्वर्य अभिवर्धड्डं सकल कार्य अनुकूल सिद्धड्डं श्री पद्मावती समेत श्री श्रीनिवास स्वामिनः कल्याणोत्सव आचार्यमुखेन अद्य करिष्ये। गोविंद लक्ष्मी रमण गोविंद। पद्मप्रिये पद्मिनि पद्महस्ते पद्मालये पद्मदलायताक्षी विश्वप्रिये विष्णुमनोनुकूले त्वत्पादपद्मं मयि सन्निधत्स्व कौशेयपीतवसनाम् अरविन्दनेत्रां पद्मद्वयाभयवरोद्यतपद्महस्ताम् उद्यर्चतार्कसदृशीं परमाङ्कसंस्थां ध्यायेद्विधीशनुतपादयुगां जनित्रीं। ನಮಃ ಪದ್ಮಾವತ್ಯೈ. ಸಕಲ ಲೋಕಗಳಿಗೂ ಕೂಡ ತಾಯಿಯಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಪದ್ಮಾವತಿ ಅಮ್ಮನವರ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ತಿರುಚಾನೂರಿನಿಂದ ನೇರ ಪ್ರಸಾರವನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ವೀಕ್ಷಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಆತ್ಮೀಯ ವೀಕ್ಷಕರೇ, ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ್ವರ ಭಕ್ತಿವಾಹಿನಿಯ ಸೌಹಾರ್ದತೆಯಿಂದ ನಮ್ಮ ಮನೆಯಲ್ಲಿ ಕುಳಿತುಕೊಂಡೇ ನಾವೆಲ್ಲರೂ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಳ್ಳುವ ಭಾಗ್ಯವನ್ನು ಪಡೆದುಕೊಂಡಿದ್ದೇವೆ. ಇದರ ಸದುಪಯೋಗವನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಪಡೆದುಕೊಳ್ಳೋಣ. ಬಂಧು ಬಾಂಧವರು ಮಿತ್ರರೆಲ್ಲರಿಂದ ಕೂಡಿದಂಥವರಾಗಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಭಾಗಿಗಳಾಗಿ ಕೃತಕೃತ್ಯರಾಗೋಣ. ಪದ್ಮಾವತಿ ಅಮ್ಮನವರ ವಕ್ಷಸ್ಥಳದಲ್ಲಿ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರ ಲಾಂಛನದಿಂದ ಕೂಡಿದಂತಹ ಹಾರ ಹಾಗೂ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರ ವಕ್ಷಸ್ಥಳದಲ್ಲಿ ಪದ್ಮಾವತಿ ಅಮ್ಮನವರ ಲಾಂಛನದಿಂದ ಕೂಡಿದಂತಹ ಹಾರವನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ವೀಕ್ಷಿಸಲಿದ್ದೇವೆ. ಗಜಲಕ್ಷ್ಮಿಯ ದಿವ್ಯವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ರೂಪವನ್ನು ಮನಸ್ಸಿನಲ್ಲಿ ಸ್ಮರಿಸಿಕೊಳ್ಳುತ್ತಾ ಭಗವಂತನ ಮುಂಭಾಗದಲ್ಲಿ ಸ್ವಾಮಿಯ ಪಾದುಕೆಗಳನ್ನು ಕೂಡ ಇರಿಸಿದ್ದಾರೆ. ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರ ಪಾದಗಳು, ಆ ಪಾದ ಪದ್ಮಗಳನ್ನು ನಮಿಸುತ್ತಾ ಪಾಂಚರಾತ್ರಾಗಮ ಹೇಳಿದ ವಿಧಿವಿಧಾನಗಳನ್ನು ಅನುಸರಿಸುತ್ತಾ ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರಿಗೂ ಪದ್ಮಾವತಿ ಅಮ್ಮನವರಿಗೂ ಕೂಡ ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಆರಂಭಿಸಿದ್ದಾರೆ. ಬಂದ ಭಕ್ತರಿಂದ ಮೊಟ್ಟ ಮೊದಲಿಗೆ ಸಂಕಲ್ಪವನ್ನು ಮಾಡಿಸಿದ್ದಾರೆ. ಸಂಕಲ್ಪದ ನಂತರ ಸ್ವಸ್ತಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನ ಅಥವಾ ಶುದ್ಧಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಆರಂಭಿಸಿರುವಂತಹದ್ದು. ಸ್ಥಳ ಶುದ್ಧಿ, ವಾತಾವರಣ ಶುದ್ಧಿ, ದ್ರವ್ಯ ಶುದ್ಧಿ, ಆತ್ಮಶುದ್ಧಿಗಾಗಿ ನಡೆಸುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಶುದ್ಧಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನೆ. ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ನಂತರ ಸ್ವಾಮಿಯ ಬಲಗೈಗೆ ಕಂಕಣಧಾರಣೆ, ಪದ್ಮಾವತಿಯಮ್ಮನವರ ಎಡಗೈಗೆ ಕಂಕಣಧಾರಣೆ, ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರಿಗೆ ಯಜ್ಞೋಪವೀತದ ಸಮರ್ಪಣೆಯನ್ನು ಮಾಡುತ್ತಾರೆ. ವಿಶೇಷವಾದ ರೀತಿಯಲ್ಲಿ ವೇದ ಪಂಡಿತರು ವೇದ ಮಂತ್ರಗಳನ್ನು ಪಠಿಸುತ್ತಾ ತಾಯಿಯ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು, ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವವನ್ನು ಅತ್ಯಂತ ವೈಭವದಿಂದ ನಡೆಸಿಕೊಡ್ತಕ್ಕಂತಹದ್ದು. ವೇದ ಪಂಡಿತರಾದ ವಿದ್ವಾಂಸರು ವೇದ ಪಾರಾಯಣ ಪ್ರಿಯನನ್ನು ವೇದ ಮಂತ್ರಗಳಿಂದ ಸ್ತುತಿಸುತ್ತಾ ಇದ್ದರೆ, ಆ ವೇದ ಮಂತ್ರಗಳನ್ನು ಕೇಳುತ್ತಾ ಭಕ್ತರಾದ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಂಡು ಧನ್ಯರಾಗೋಣ. ವಿಶೇಷವಾದ ಆ ತಾಯಿಯ ಕೃಪಾ ಕಟಾಕ್ಷಕ್ಕೆ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಪಾತ್ರರಾಗೋಣ. ಕನ್ಯಾದಾನ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ನಡೆಸ್ತಾರೆ. ಪದ್ಮಾವತಿ ಅಮ್ಮನವರಿಗೂ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರಿಗೂ ಉದ್ದವಾದ ಪುಷ್ಪಮಾಲೆಯನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ ತೆಂಗಿನಕಾಯಿಯನ್ನು ಇರಿಸಿ ಕೈಯಲ್ಲಿ ಮಂತ್ರಾಕ್ಷತೆ ಹಿಡಿದು ಮಂತ್ರಗಳನ್ನು ಉಚ್ಚರಿಸುತ್ತಾ ಕ್ಷೀರದಿಂದ ಅಭಿಷೇಕವನ್ನು ಆಚರಿಸಿ ಮಂತ್ರಾಕ್ಷತೆಯನ್ನು ತಾಯಿಗೂ ಹಾಗೂ ಸ್ವಾಮಿಗೂ ಅರ್ಪಿಸಿ ಪುಷ್ಪಮಾಲೆಯನ್ನು ತಾಯಿಯ ಸಿಂಹಾಸನಕ್ಕೆ ಅರ್ಪಿಸುವಂತಹದ್ದು. ತದನಂತರ ಬಹಳ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ಅಗ್ನಿಯ ಪ್ರತಿಷ್ಠೆಯನ್ನು ಮಾಡತಕ್ಕಂತಹದ್ದು. ಅಗ್ನಿಯ ಪ್ರತಿಷ್ಠೆಯ ನಂತರ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ವಿಶೇಷವಾದ ಮಾಂಗಲ್ಯ ಧಾರಣೆ ಎನ್ನುವ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ವೀಕ್ಷಿಸುತ್ತೇವೆ. ತದನಂತರ ಕರ್ಪೂರ ನೀರಾಜನದ ಸಮರ್ಪಣೆಯನ್ನು ಮಾಡುವಂತಹದ್ದು. ಕರ್ಪೂರ ನೀರಾಜನದ ನಂತರ
ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ, ಅಕ್ಷತಾರೋಪಣೆ ಎಲ್ಲ ಕೈಂಕರ್ಯಗಳನ್ನು ನಾವು ವೇದ ಪಂಡಿತರ ವೇದ ಮಂತ್ರಗಳನ್ನು ಕೇಳುತ್ತಾ ನೋಡುವಂತಹವರಾಗ್ತೇವೆ. ವೀಕ್ಷಿಸಿ ಧನ್ಯರಾಗೋಣ. ನಮಃ ಪದ್ಮಾವತಿ. ಪದ್ಮಾವತಿ ಹೃದಯವಲ್ಲಭ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಸಜಾಮದಂತಸದಮಾದ್ಯೇಷೋ ಅಜಗ್ಗಸ್ಯಾಮಪತಯೋರಯೀನಾಂ ವೈಶ್ವಾನರೋ ರಶ್ಮಿಭಿರ್ಮಾ ಪುನಾತೋ ವಾತಪ್ರಾಣೇರಿತೋಪಯೋ ಭೂಃ ಯಾವಾ ಪೃಥಿವೀ ಪಯಸಾ ಪಯೋಭಿಹೀರ್ತಾವತಿರ್ಯಜ್ಞಮೇ ಪುನಾತನಂ ಬೃಹಸ್ಪತಿರ್ಷಿದ್ಭಿಃ ವರಜಿಷ್ಠೈರ್ದೇವಮನ್ವಿಭಿಃ ಅಗ್ನೇ ಕೃತ್ವೇ ಪುನಾಹಿಮಾಂ येन देव अपुनात तेनापो दिव्यङ्गतः तेन दिव्येन ब्रह्मणा इदं ब्रह्म पुणीमहे यत्त्वा वाणिरज्येति ऋषिभिः संवतो रथं सर्वकं समुदपादर्तना ब्राह्मणे समुदकं हितं येन देवा पवित्रेण आत्मानं पुनते तथा तेन सहस्रधारेण पावमानं पुनन्तु मां प्राजापत्यं पवित्रं ततोज्जातं हिरण्मयं तेन ब्रह्मपुते वयं भूतं ब्रह्म पुणीमहे इन्द्रत्वेवे जगमा पुनातो सोमश्च वरुणश्च मेत्या यमो राजा अप्रमुनो पुनः जातवेदामोज्जयन्त्या पुनातो भूर्भुवस्वः तत्संयोरावृणीमहे गातुं यज्ञाय गातुं यज्ञपतये देवे स्वस्तिरस्तु नः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जगातुवेढजं सन्नोऽस्तुद्यपदे संचतुष्पदे ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः. आमसंगरसंतस्ते विधर्षस्तावे शिवाङ्गेरत्रताङ्गोरुमाहिज्ञसे पुरुषं जगाते शिवेन वचसात्त्वकृसात्सावदामसि यथा नः सर्वमञ्जहातयक्ष्मङ्गसुमनासत् अध्यावोचतदेवत्ता प्रातमो देव्यो अभिषगे अहेगतसर्वाञ्जं भजन् सर्वास्तया दधान्यो आदराचे परासुवा असौ यस्ताम्रो आर्णवतपभ्रस्व मङ्गलाः ये चैनङ्गरुद्राभितो दक्षसदात्सागसतो वेषा कैला एमहे असव्यो मसर्पादनेलग्रेवो विलोहितः तैनं गोपादसनदसनुदहार्यसदृष्टो मेलया जनः नमोस्तनेलग्रेवाय सहस्राक्षाय मेरुषे अतो जयत्तसत्त्वानुहन्तेभ्यो करन्नमः प्रमुञ्चदन्वानस्तमपयोरात्र्योऽद्य याच्च जयस्तैरावपरत भागवो वप विद्यन्दनं कपर्दिरो विसल्योपानाभावुत अनसन्नस्तयायुषावपुरस्तनिषङ्गतिः वरेदे धन्वानो हेतरत्नां वेडङ्कविश्वताः अतो येषु जिस्तपारे स्पन्नदेहितं याते हेतर्मेऽष्टमहस्ते बभूव देदनोः तयास्मान् विश्वतस्तमायक्ष्मजापते भुज अवदत्तरण्त्वङ्गदत्राक्षसते ऋजे ऋषिर्यहल्यानाङ्गायुभुवनस्सुमना भव नमस्तायोदायानादाय दष्टवे वाम्भ्यामतते नमो बाहुभ्यान्तवदन्वानि मानो महान्तमुदमानो अर्भकं मानौक्षन्तमुदमानाक्षितं मानो वधे पितरं मोदमातरं प्रियामानस्तन्वो रुद्धरेरिषः मानस्तोकेतनाय मानायोषमानो गोषमानो अस्ते दुरेरिषः मानो वीरान् रुद्रभामिनो वधेर्हविष्पन्ततवित्वा अवामहे नमो हिरण्यभागवेदेनाञ्जदशान्तपदाय नमो नमः वृक्षेम्बो हरे केशेभ्यः पशूनां पदाय नमः
नमः षष्पञ्चाराजत्वषे मतपतेनां पताय नमो नमो हरे कैलाय पवित्राणां पताय नमः नमो बभ्रुताय व्याधिनान्नानां पताय नमो नमो भवत्याहे जगतां पताय नमः नमो रुद्राय आयुधाय नक्षत्राणां पताय नमो नमः सुताय हन्दै गणानां पताय नमः नमो रोहिताय तपताय वृक्षाणां पताय नमो नमः भुवन्तय वारवद्गताय औषधीनां पताय नमः नमो मन्त्रण वानजागक्षाणां पताय नमो नमः उच्छैर्घोषाय वन्दयातपत्तेनां पताय नमः नमः कृष्णाय धपते सत्त्वानां पताय नमो नमः सह मानाय व्याधिनां पताय नमः नमः ककुभाय रङ्गनास्तेनां पताय नमो नमो नचरवे परिधराजारण्याणां पताय नमः नमो वञ्जते परिवञ्जते तायूनां पताय नमो नमो निषङ्गिनाशुमते दत्काराणां पताय नमः नमः शकाय भोजगाङ्गद्वाष्टतां पताय नमो नमो सुबन्धो नद्दाञ्जरद्वा विकृन्तानां पताय नमः नमावट्टेषणाङ्गरधराय कुलञ्चानां पताय नमो नमः विश्वबन्धो धन्वायुभ्यत्सवो नमः नमः धन्वानेऽम्बप्रतिदधानेऽम्बत्सवो नमो नमः आयच्छद्भ्योच्छद्भ्यत्सवो नमः नमो वेदभ्यो विद्यद्भ्यत्सवो नमो नमः जपद्भ्योजाङ्ग्रद्भ्यत्सवो नमः नमः श्रियानेभ्यासीनेऽम्बत्सवो नमो नमः तिष्ठद्भ्योदावद्भ्यश्चवो नमः नमः सभाम्बसभापतिभ्यश्चवो नमो नमः श्वेभ्योश्वापतिभ्यश्चवो नमः नमः व्याधिनेभ्यो विद्यन्तेभ्यश्चवो नमो नमः उगानां भद्रग्रहतेभ्यश्चवो नमः नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्चवो नमो नमः व्रातेभ्यो व्रातापतिभ्यश्चवो नमः नमो रुच्चेभ्यो रुच्चापतिभ्यश्चवो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्चवो नमः नमः सेनाभ्यश्चेनानिभ्यश्चवो नमो नमो रथेभ्यो रथेभ्यश्चवो नमः नमः क्षत्रभ्यसङ्ग्रहेतृभ्यश्चवो नमो नमो महद्भ्यो अर्भकेभ्यश्चवो नमः नमः तक्षभ्यो रथकारेभ्यश्चवो नमो नमः कुलारेभ्यः कर्मारेभ्यश्चवो नमः नमो निषादेभ्यः पुञ्जक्षेभ्यश्चवो नमो नमः शनिभ्यो मृगजभ्यश्चवो नमः नमः चोभ्यश्चपादिभ्यश्चवो नमो नमः भवाय च रुद्राय च नमः सर्वाय च वसुपताय च नमो नीलग्रीवाय च तिकण्ठाय च नमः कपर्जनाय च पित्तकताय च नमः सहस्राक्षाय सुदधन्वने च नमो गिरिशयाय च पृष्ठाय च नमो मेघट्टामाय च शोमते च नमो रस्ताय च वामनाय च नमो प्रगते च वर्षे च ते च नमो वृद्धाय च वृद्धे च नमो अग्र्याय च प्रथमाय च नमः आसवे च जराय च नमः शीघ्राय च सेभ्याय च नमो ऊर्म्याय च वत्सन्याय च नमो नादेयाय च द्वेभ्याय च नमो ज्येष्ठाय कनिष्ठाय च नमो पूर्वजाय च परजाय च नमो मध्यमाय च प्रगल्भाय च नमो जघन्याय च पुत्र्याय च नमः सोभ्याय च पतिसभ्याय च नमो जाम्याय च क्षेम्याय च नमः सोभ्याय च नमो पूर्वज्याय च कल्याय च नमो वन्याय च कक्ष्याय च नमः श्रवाय च पतिश्रवाय च नमः आशुषेणाय च सुराताय च नमः शूराय च भेदिनाय च नमो बिल्मनाय च कवचनाय च नमो वर्मिणाय च परोचनाय च नमः श्रुताय च श्रुतसेनाय च नमो दुन्दुभ्याय च हरण्याय च नमो दिष्टवे च प्रमृषाय च नमो निषङ्गनाय च शुधिमते तेष्णेषावेद युधिनाय च नमः स्वायुधाय च सुधन्वाने च नमः श्रुत्याय च पत्याय च नमः काट्याय च रेप्याय च नमः कुल्याय च रस्याय च नमो नादेयाय च द्वेभ्याय च नमो ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमः पूर्वजाय च परजाय च नमो मध्यमाय च प्रगल्भाय च नमो जघन्याय च पुत्र्याय च नमः सोभ्याय च पतिसभ्याय च नमो जाम्याय च क्षेम्याय च
अमश्लोक्याय च वधान्याय च नमामुर्वर्याय च कल्याय च नमो वन्याय च कक्ष्याय च नमः स्वपाय च प्रतिस्वपाय च नमः आशुषेणाय च सुरादाय च नमः शूराय च वभेदिनाय च नमो बिल्मनाय च कवचनाय च नमो वर्मिणाय च वरोधिनाय च नमः श्रुताय च श्रुतसेनाय च नमो दन्तभ्याय च हरण्याय च नमो दट्टवे च प्रमृषाय च नमो निशङ्कराय च शुधिमताय च नमस्तेष्णेषावेदाय युधिनाय च नमः स्वायुधाय च सुधन्वानाय च नमः श्रुत्याय च पद्याय च नमः काट्याय च नेभ्याय च नमः कुल्याय च रस्याय च नमो नादेयाय च वैसन्ताय च नमः गोप्याय च वट्याय च नमः ईद्र्याय च तप्याय च नमो मेघ्याय च विद्युत्याय च नमो वर्ष्याय च वर्ष्याय च नमो वाद्याय च रेष्म्याय च नमो वास्तव्याय च वास्तवाय च नमः सोमाय च रुद्राय च नमः ताम्राय च रुणाय च नमः सङ्गवे च पशुपताय च नमः उग्राय च भीमाय च नमो अग्रेवदाय च दूरेवदाय च नमो हन्द्रे च हनेय च नमो वृक्षेभ्यो हरेकेभ्यो नमस्ताराय नमः सम्भवे च मजोभवे च नमः शङ्कराय च मजद्घराय च नमः शिवाय च शिवताराय च नमः पार्याय च भार्याय च नमः प्रतरानाय चोत्तरानाय च नमस्तेत्याय च कूल्याय च नमः षष्ट्याय च पैण्याय च नमः सिकत्याय च प्रभाग्याय च नमः किग्गाजलाय च क्षयनाय च नमः कवर्धनाय च बलद्धनाय च नमाजिरण्याय च प्रपद्याय च नमो व्रज्याय च कोट्याय च नमः स्थल्भ्याय च कैट्याय च नमो हृद्याय च नभेभ्याय च नमः काट्याय च कक्वरेष्ठाय च नमः शुच्याय च हरिद्याय च नमः पाङ्गसव्याय च रथस्याय च नमो लोभ्याय चोलभ्याय च नमः ऊर्व्याय च सूर्व्याय च नमः पर्णाय च पर्णसथाय च नमः उद्धुरमाणाय च विघ्नते च नमः आखिदते च प्रख्यदते च नमः शगद्भ्योदनट्रम्भश्च वो नमः नमो भग्गरिकेभ्यो देवानागहृदायेभ्यो नमो विजन्मत्तेभ्यो नमो विक्षिणत्तेभ्यो नमः निरहतेभ्यः राभे अन्धदत्पथे दरिद्रनीलालोहित आसां प्रजानामेषां पशूनां माभेर्मोरोन्मोचनः किञ्चनमामते इमा रुद्राय तपसे एकवर्धना क्षयद्धे राजप्रभारामहेमतीः यथा समसद्धिपदे चतुष्पदे विश्वं पुष्ठङ्ग्रामे अस्मिन्नानातुरं याते रुद्रशिवातनो शिवा विश्वाहा भेषजि शिवहृतस्य भेषजे तया नो मलजीवसे परेणो हेते रुद्रस्य वृद्ध्यात्परद्वैरस्य दुर्मतर्महेगात् अवस्थिरमगवद्दत्तनट्टमेद्वस्तकायतनाजायमला मेलट्टमधिवादमधिवो नः सुमना भव परमे वृक्षायोधं विदाय कृत्यं वसानाचरपिनाकं बिभ्रदागाहि विकेरुद्रविलोहितनमस्ते अस्तु भगवः यास्ते सहस्रज्ञे हेतयोऽन्यमस्तन्निवापन्तु ताः सहस्रान् सहस्रतो भाग्योस्तव हेतयाः तासामीशानो भगवपराचेनामुखाकृधि असङ्गादसहस्रान् ये रुद्रादिभूम्यां तेषाङ्गजगत्रयोजने वधन्वादन्मदे अस्मिन्मात्यारुणावेन्दरिक्षे भवादि तेषाङ्गजगत्रयोजने वधन्वादन्मदे नीलग्रीवादिकण्ठादिभग्धो रुद्रा अवश्रुताः तेषाग्रजगत्रयोजने वदन्वादन्मदे नीलग्रीवादिकण्ठाः सर्वाधक्षमाजराः तेषाग्रजगत्रयोजने वदन्वादन्मदे ये वृक्षेषु षट्पञ्चाधा नीलग्रीवाविलोहिताः तेषाग्रजगत्रयोजने वदन्वादन्मदे ये भूतानामदेवतयो विशिकाधक्कवर्धिनः तेषाग्रजगत्रयोजने वदन्वादन्मदे ये पथाम्बदरक्षिणा ऐलभृतायुर्युधाः तेषाग्रजगत्रयोजने वदन्वादन्मदे ये तीर्थानि प्रचरन्ति श्रिकान्तानि शङ्किनः तेषाग्रजगत्रयोजने वदन्वादन्मदे येन्नाभिविध्यन्ति पात्रेषु जनान्
तेषाङ्गदवट्टयोजने वधन्वाणतन्मते येतावन्त च भूजाग्रदद्दुसो रुद्रावेदोत्तरे तेषाङ्गदवट्टयोजने वधन्वाणतन्मते नमोद्रुद्रेभ्यो ये दिविजेषां वरिषमिडावः ते भूतसप्राचेर्दशा दक्षिणादप्रदेशेर्दशो देशेर्दशोर्ध्वाः तेभ्यो नमोद्दते नानुलजन्तु ते नावन्तो तेजं दृष्ट्वाज्जानोद्वेदमेषां जम्भे दद्मः नमोद्रुद्रेभ्यो यन्तरिक्षेषां वदैषावः ते भूतसप्राचेर्दशा दक्षिणादशप्रदेशेर्दशो देशेर्दशोर्ध्वाः तेभ्यो नमोद्दते नानुलजन्तु ते नावन्तो तेजं दृष्ट्वाज्जानोद्वेदमेषां जम्भे दद्मः नमोद्रुद्रेभ्यो य पृथिव्यां येषामन्नमिषावः ते भूतसप्राचेर्दश दक्षिणादशप्रदेशेर्दशो देशेर्दशोर्ध्वाः तेभ्यो नमोद्दते नानुलजन्तु ते नावन्तो यजं दृष्ट्वाज्जानोद्वेदमेषां जम्भे दद्मः अस्मन्नोर्जं पर्वतेश्रयानामद्भवोषादेभ्यो वनस्पतिभ्यो अधिसम्प्रतं पजाः तान्नैषमोर्जं दत्तमरतः सद्गरराणा अस्मङ्गस्ते क्षन्मये तवोर्गं दृष्ट्वस्तं ते सुकृच्छतो मामे अग्नयिष्टागाधेन वस्सन्ते काचदशा चदशतं च सहस्रं
वाणिज्यं दत्तमरतः सग्गररानास्पङ्गस्ते क्षण्मये तवोर्घ्यं दुष्मस्तन्ते सुकृच्छतो इमामे अग्नयिष्टाकाधेन वस्सन्त्वेका च दश च शता च शतं च सहस्रं च सहस्रं चायुतं चायुतं च नियुतं च नियुतं च अर्भुतं च न्यर्भुतं च समुद्रश्च मध्यन्तान्तश्च पराद्यश्च एतामे अग्नयिष्टाकाधेन वस्सन्तमुद्रामुष्मिन् लोके ऋतवस्तऋता वृधा ऋतुष्ठास्था ऋता वृधाः ऋतश्च्युतो मधुश्च्युतो विराजो नामाकामदुघा अक्षेयमानाः समुद्रस्य त्वावाकयाग्ने पर्योवयामसि पावकोऽस्मभ्यग् शिवो भाव हिमस्य त्वाजराजुनाग्ने पर्योवयामसि पावकोऽस्मभ्यग् शिवो भाव उपज्मन्नुपावेतसेवतरणधीष्वा अग्ने पित्तमपामासि मण्डो किताभिरागागिषे मन्नो यज्ञं पावकवर्णग् शिवं कृधि अपामिदं यजानग् समुद्रस्य निवेशनम् अन्याङ्गस्ते अस्मत्तापन्त हेतयः पावकोऽस्मभ्यग् शिवो भाव अग्ने पावकरोचिषा मन्त्रया आदेवजिह्वया आदेवान् वक्षयक्षेज स नः पाकते दिवोऽग्ने देवौ इहावाः उपायज्ञग् हविश्चानः पावकयाजश्चितयन्त्या कृपाक्षामन्रुचवशसो न भानुना तोर्वन्नजामन्नेतादस्य रूरन आयो गृणेन तादृशा नो अजराः नमस्ते हरसे सोजिषे नमस्ते अच्छुक्षिषे अन्याङ्गस्ते अस्मत्तापन्त हेतयः पावकोऽस्मभ्यग् शिवो भाव इषदेवेलप्तिषदेवेड्वर इषदेवेड्वानथदेवेड्सुर्विदेवेड् ये देवा देवानां यज्ञयानां संवत्सरेणमुपाभागमासत् अहुतादो हविषो यज्ञे अस्मिन् स्वयं पेबन्धमदो नागतस्य ये देवा देवेष्वते देवत्वमायन्ये ब्रह्माणः पुरयेतारो अस्य येभ्यो नृते पवते धाम किञ्चननते दिवो न पृथिव्या अधिष्ठिषु प्राणदा आपानदा व्यानदा वत्सोदा वारिबोधाः अन्याङ्गस्ते अस्मत्तापन्त हेतयः पावकोऽस्मभ्यग् शिवो भाव अग्निस्तिग्मेन शोचिषाया सद्विश्वन्नतृणम् अग्निर्नो वनुते रयिम् इमा विश्वाभुवानान् जग्पतिर्होतान्यसेदत्पितानाः स आशिषा द्रवीरमिच्छमानपुतमच्छतवाराव आविवेश किग्गस्विदसिततिष्ठानामारम्भानङ्गतमस्वित्कथासीत् यतो भूमिं जनयन् विश्वकर्मा विद्यामोर्णोन्महिना विश्वदक्षाः विश्वतश्चक्षुरुत विश्वतो मुको विश्वतो भागुरुत विश्वतस्पात् सम्बाहुभ्यान्तमादिसम्पदत्रयेद्या वा भूमि जनयन् देवजकाः किग्गस्विद्वनङ्गवसवृक्षादयतोऽद्या वा पृथिवीनिष्टतक्षुः मनेष नो मनसा पृच्छते तु दद्धदद्धतिष्ठद्भुवानानि धारयन् याते धामानि परमानि यावमाया मध्यमा विश्वकर्मन्नुते मा शिक्षा सखिभ्यो अविधिस्वधावस्वयं याजस्वतन्वं वृधानः वाचस्पतिं विश्वकर्माणमूतये मनोजिवं वाजे अद्याहुवेम स नो विश्वानि हवानानि जोषद्विश्वसम्भोरवासे साधुकर्म विश्वाकर्मण्नभिषा आवावृधानस्वयं याजस्व पृथिवीमुतज्याम् मुख्यं त्वन्याभितः सपत्ना इहास्माकं मघवा सूरिरस्तु विश्वाकर्मण्नभिषा वर्धानेन त्राता रवीन्द्रामकृणोरयुज्यम् तस्मै विसस्समानमन्तपूर्वीरयमुग्रो विगव्यो यथा सत् चक्षुषपिता मनसा हि धीरो घृतमेन अजनन्नं नामाने यदेदन्ता अदादृहन्तपूर्व आदिद्या वा पृथिवी अप्रदेताम् विश्वकर्मा विमाना आद्विहा आजाधाता विधाता परमोदसन्द्रग तेषामिट्टानि समिषामादन्त यत्र आसप्तर्षीन् परये कामाहुः यो नः पिता जनिता यो विधाता दामानि वेदभुवानानि विश्वा यो देवानान्नामधाये कायेव तग्गसम्प्रस्थं भुवानायन्त्यन्या
त आजाजन्तद्रवेणग्गसमस्मारिषाय पूर्वे जरितारो न भूना असोर्ते सोर्ते रजानि षत्ते जे भूतानि समकृन्मन्निमानि परो दिवा परजेन पृथिव्या परो देवे बिरसुरैर्यदस्ति कग्गस्विद्गर्भं प्रथमं दध्र आपो यत्रा देवाः समपश्यन्त पूर्वे तमिद्गर्भं प्रथमं दध्र आपो यत्रा देवाः समगच्छन्त विश्वे अजश्च नाभ अद्येकमर्पितं यस्मिन् विश्वानि भुवनानि तस्तुः अतं वेदातय इमा जजानान् यद्युष्माकमन्तरं बभूव ईहारेण प्रावृता जल्प्या आचाचतपा उक्तथा तच्छरन्ति विश्वकर्माख्यजानिष्टदेव आदिद्गन्धर्वो आभवद्वितीयाः तृतीयपिता जानितौषधीनामुपाङ्गर्भं व्याददात् पुरुत्रा आशिष्यशानो वृषभो न भीमो गहना कनक्षोभानश्चर्षणीनाम् सङ्क्रन्दानो निमिषजे कवीरः सतग्गसेना अजयः साकमिन्द्राः सङ्क्रन्दानेन निमिषेण जिष्टुना युत्कारेण दुश्चवनेन दृष्टुना तदिन्द्रेण दयदतत्साहद्वं युधो नरैषो हस्तेन वृष्टा सैषो हस्तैः शने शङ्कभिर्वसि सग्गस्रष्ठास युधयुन्द्रो गणेन सग्गदृष्टजुत्सोमपाभागसद्युद्धन्वा प्रतिहिताभिरस्ता मृगस्पते परिधीयारथेन रक्षोहामित्राओ अपपादमानः प्रभञ्जन्सेना अप्रमृणो युधाजयन्नस्माकमेद्य वितरथानाम् बलविज्ञायस्तवीरप्रवीरः सहस्वान् वाजी सह मान उग्रः अभिवीरो अभिसस्तातहो जातयित्रामिन्द्ररथमादिष्टगोविते गोत्रविदं गोवितं वज्राबाहुं जयन्तमज्जप्रवृणन्तमोजस इमग्गसा जात अनुवीरयध्वमिन्द्रग्गदखायो अनुसग्गरावध्वम् अभिगोत्रानि सहसागाः मानो दायो वीरः सतमन्नरिन्द्राः दुश्चवनप्रतनाशाला युध्योऽस्माकग्गसेना अवतु प्रयुत्सो इन्द्रा आसान्नेता बृहस्पतिर्दक्षिणा यज्ञः पुरयेतु सोमाः देवसेनानामपि पञ्चतीनां जयन्तीनां मरुतो यन्त्वग्रम् इन्द्रस्य विष्णो वरुणस्य राज्ञा आदित्यानां मरुताग्सद्दा उग्रम् महामानसां भुवनच्छवानां घोषो देवानां जयतामुदस्थात् उद्धर्षयमघवन्नायुधान्युत्सत्त्वानां मामखानां महाअग्रसि उद्वत्रहन् वाजिनां वाजिनां युद्रथानां जयतां यन्तघोषाः अस्माकमिन्द्रः समृतेषु ध्वजेष्वस्माकं यायुषावस्ता जायन्तो अस्माकं वीरा उत्तरे भवन्तु स्माओ देवाहवता हवेषु हमेषां चित्तं प्रातिलोभयन्ते गृहाणाङ्गान्यप्ये परेहि अभिप्रेहनिर्दागच्छ शोकैर्न्देनामित्रास्तमासादतन्ताम् अवादिष्टापरापदसरौ ये ब्रह्मासग्गसते गच्छामित्रान् प्रबद्धस्व मामेषां कञ्चनोच्छेषः प्रेतादयाताररयिन्द्रो वः सर्मा यच्छतो उग्रावः सन्तु भागवो नादिश्यायता सत असौ व्यासेना मरुतः परेषामभ्यजते नवोजासा स्पर्धमाना ताङ्गो गततमसापो व्रथेन यथामि अन्यो अन्यन्न जानन् यत्राभानाः सम्पतन्ति कुमारा वेशिका एव तन्न इन्द्रो बृहस्पतिरदेति शर्मा यच्छत विश्वाः शर्मा यच्छतु मर्माणते वर्माणाच्छादयामि सोमस्त्वा राजामृतेनानुवस्ताम् पुरोर्वरेजो वरेवस्ते गणोदजयन्तन्त्वानु देवामादन्तो उदेरमुत्तरान्नयाग्नेहृतेनाहुत राजस्पोषेण सग्गसृज प्रजया च बहोङ्कृधि इन्द्रेमं प्रतरान्नाय सजातानामसद्वसि समेनं वच्चासदेवानां भागदासत् यस्या कुर्मो गृहे अविस्तमग्ने वर्धयात् त्वम् तस्मै देवादिभ्रवन्नयं च ब्रह्माणस्पतिः उदत्ता विश्वे देवा अग्ने भरन्तु चित्तेभिः स नो भव शिवस्तग्गसुप्रदेको विभावासुः पञ्चदिशो देवीर्यज्ञमावन्तु देवीरपमादिन्दुर्मतिं बाधमानाः
राजस्पोषे यज्ञपतिमापजन्ति राजस्पोषे अधियज्ञो अस्तात् समिद्धे अग्नाधिमामहानभुक्तपत्र ईड्यो गृभीतः तप्तं घर्मं पारगत्यायजन्तोऽज्यायज्ञमयजन्त देवाः देव्यायधत्रजोष्ट्र देवश्री श्रीमानाः सतपाजाः परिहज्ञा देवा यज्ञमायन् देवा देवेभ्यो अध्वर्यन्तो अस्तु वीतग् हविस्समितग् समित यजद्येतुरीयो यज्ञो यत्र हव्यमेति ततो वाकाशिषो नोजिषन्ताम् सूर्यारश्मिर्हरेकेश पुरस्ताः सविता ज्योतिरुदायाौ अजस्रम् तस्या पूषा प्रासवेजाति विद्वान् सम्पश्यन् विश्वाभुवानानि गोपाः विमान एष दिवो मध्य आस्थापप्रिवान् रोदसीरन्तरिक्षम् स विश्वाचेरभिचष्टे घृताचेरन्तरा पूर्वपारञ्चकेतुम् उक्षा समुद्रो आरुणस्सु पर्णः पूर्वश्च योनिम् पितुराविवेश मध्ये दिवो निहितपृष्टिरस्मारचक्रमेरजासस्पात्यन्तौ इन्द्रं विश्वा अविवृधान् समुद्रव्याजसङ्गिराः रथेतामङ्गरथेनां वाजानाङ्गसत्पातिं पतिं देवहोर्यज्ञ आजवक्षः सुम्नहोर्यज्ञ आजवक्षत् यक्षादग्निर्देवो देवाौ आजवक्षत् आजस्य मा पृथवुद्ग्राभेणोदग्रभेद अधाथपत्रानिन्द्रो मे निग्राभेणाधरा अतः उग्रापञ्च निग्रापञ्च ब्रह्मा देवा विवृधन् अधाथपत्रानिन्द्राग्ने मे विशोचेनां व्यस्यताम् क्रमद्गमग्निना नाकमुच्यग्हस्तेष बिभ्रातः दिवस्पृष्टग्ः स्वर्गत्ता विश्रादेवे वीराध्वम् प्राचीमनुप्रतिसम्प्रेहि विद्वानग्नेरग्ने पुरो अग्निर्भवेह विश्वासादिध्यानो विभाग्योर्जन्नो देहिद्युपदे चतुष्पदे पृथिव्या अहमुदन्तरिक्षमारोहमन्तरिक्षाद्दिवमारोहम् दिवो नागस्तपृष्ठाः सज्जोतिरगामगम् सूर्यन्तो नापे अक्षन्ताद्याङ्गरोहन्ति रोदसि यज्ञय विश्वतो दानग्गसि विद्वाङ्गदो विदेनिते आग्ने प्रेहि प्रथमो देवयतान् चक्षुर्देवानामुतमत्यानाम् यक्षमाना भृगोविस्तजोषास्त्वर्यन्त यजामाना स्वस्ति नक्तोषादासमानसा विरूपे धापयते दुषमेकग्गसमेति द्यावाक्षमा रुक्मो अन्तर्विभात देवा अग्निन्धारयन्त्रविनोदाः अग्ने सहस्राग्रशतमूर्धन् सतन्ते अप्राणात् सहस्रं व्यानाः त्वग्गसहस्रस्य राजेणते तस्मै ते विधेमवाजाय स्वाहा सुपर्णोऽसि गरुत्मान् पृष्ठे पृथिव्यास्येद भासान्तरिक्षमा प्रणज्योतिषादिवमुत्तापानते दधाति समुद्रग्गाः आजिह्वानसुप्रदेकपुरस्तादग्ने संयोनिमासे दधातुया अस्मिन् सदस्ते अद्युत्तरस्मिन् विश्वे देवा यजमानस्य दता ताङ्गदविदुर्वरेण्यचित्रामाहं प्रेणे सुमतिं विश्वजन्या यामश्च कण्वो अदोहत्प्रपेणाङ्गसहस्राधारां पजत महीङ्गाम् विधेमाते परमे जन्मन्नग्ने विधेमत्तो मैरवारे तदस्ते आयुस्सम्भूतं भूतं चित्रके बाणाभाः सम्भान ज्योतिष्मागत्य रोचनो रोचमानः शोभनः शोभमानः कल्याणः
ज्योतिष्मागश्च शुक्रश्चारतपाश्चात्यग्गाः ईद्रञ्च अन्याद्रञ्च चद्रञ्च स्वदृप्रतिशद्रञ्च मितस्तसम्मेतस्तसपाराः रजश्च सत्यजश्च सेनजश्च जुषेणश्च अन्ते मित्रश्च दूरे आमित्रश्च गणः ऋतश्च सत्यश्च ध्रुवश्च धरुणश्च धर्ता च विधारजः ईदृक्षा आस एतादृक्षा आस भूषणः सदृक्षा आस प्रदेशदृक्षास एताना मितातस्तसम्मेतासो नो अद्यतभारतो मरुतो यज्ञे अस्मिन् स्वतावागश्च प्रकाशे च शान्तपनश्च गृहमेते च क्रीले च साके च अज्येषि इन्द्रं दैवेर्विशो मरुतो नो वत्पानो भवन्यतेन्द्रं दैवेर्विशो मरुतो नो वत्पानो भवन् एवमिमं यजमानं दैवेश्च विशो मानुषेच्छानो वत्पानो भूयासुः पूर्णाहुतिवत्तमां जुहोति सर्वं वै पूर्णाहुतिः सर्वमेवाप्नोति अथो इयं वै पूर्णाहुतिः अस्यामेव प्रतिष्ठति ॐ पूर्णाहुतिवत्तमां जुहोति सर्वं वै पूर्णाहुतिः सर्वमेवाप्नोति अथो इयं वै पूर्णाहुतिः अस्यामेव प्रतिष्ठति ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् स्वाहा ॐ महादेव्यै विद्महे विष्णुभद्राय धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् स्वाहा सरसिजमुखी सारस नयने सरसिजमुखी सारस नयने सरसिजमुखी सारस नयने सरसिजमुखी सारस नयने सफल मनोरथ साधन शुभदे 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 सरसिजमुखी सारस नयने
मुखी सारसनयने सफलमनोरथ साधन शुभदे सरसिज मुखी सारसनयने भवभयभञ्जनी भक्तजनावनी भवभयभञ्जनी भक्तजनावनी भावितनिजगुण भव्यप्रदायिनी